रौरे मन गिरजा केर रौर अपन अपन देहात केर एक चेहरा है कि दूसरा मन के सामने अपने के अच्छा प्रस्तुत करे चाहिए। यदि रौरे मन जे जिम्मेदारी देवल जाहे उके यदि सही सलामत से करोती तो ईश्वर के कृपा रौरे मन के ऊपरे और परिवार के ऊपरे सदा रही, कारण कि रौरे देती तो ईश्वर भी रौरे मन के जरूर दे पाए। यदि पैसा से करो थी तो पैसा उकर जे काम करो थी उकर तो पाए गेली, ईश्वर के कृपा और कहाँ पावा नहीं। यदि मैं कोनो का भूति जाती पैसा उमन देले, उमन से कोनो और फायदा, मैं तो तोके पैसा देलो तोर काम लगी और का दरकार तोके नहीं। ऐसन का सेकर से ईश्वर के काम लगिन यदि मैं पैसा दाया माया से के हो जे कुछ भी दे नहीं ले तो मैं तो डिमांड करे पारतो। एक मिसा करो 2 घंटा यदि मिसा कर लो, मोके 10,000 नहीं दिले नहीं जाबो पारतो नहीं, लेकिन 100 मिसा मतलब दिले भी मोके नहीं दिले भी मोके जाए, कारण कि ईश्वर के काम में ई पैसा से ईश्वर के कृपा के हमरे मन तुलना करे नहीं पारब। सब बेरा उगट कमी हुई जाई और ईश्वर के कृपा भारी हो। जेकर से उके ना देखब कोनो तो नहीं भेटल कहा लगी जाए कर का ऐसे ईश्वर के कृपा, ईश्वर के आशीष रौरे के ऊपरे और रौरे के परिवार। यीशु ख्रीस्त के ऊपर विश्वास करो और आपका परिवार का मुक्ति मिलेगा। रौरे मन के और रौरे मन के परिवार के मुक्ति मिली केकर विश्वास कर चलते, रौरे मन कर विश्वास कर चलते, रौरे मन के काम उदम कर चलते परिवार के भी अपन मंडली के ईश्वर से आशीर्वाद और कृपा मिले। मैं गोटे बाइबल वचन पढ़ूं, एफेसियों के पत्तर, पौलुस का पत्तर, अध्याय 1, वचन संख्या 4 में, संसार के सृष्टि शुरू से पहले हमरे मन के ईश्वर चुइन है, जिससे हम मसीह में संयुक्त होकर उसकी दृष्टि में पवित्र और निष्कलंक बने। का लगिन हमरे के चुइन है? हमरे मन निष्कलंक पवित्र बनो ताकि हमार चेहरा भी पवित्र होई, हमार कलिसिया पवित्र होई। इकर लगिन ईश्वर हमरे के चुइन है। और कहल जाए हम मसीह द्वारा बुलाए गए हैं, ये वचन संख्या 12 में कहल जाए, ओए अध्याय 1 एफेसियों के नाम, हम मसीह द्वारा बुलाए गए हैं जिसे हम लोगों के द्वारा उनका महिमा और प्रशंसा हो। का लगिन हमरे मन चुनल जाही? हमार जरिए से ईश्वर के महिमा और ईश्वर के प्रशंसा हो। ईश्वर के महिमा और प्रशंसा इसने ने दुनिया में नहीं फैली हमरे के जरिए से। हम हमरे यदि नहीं करो थी ईश्वर के स्तुति, ईश्वर के महिमा, तो ईश्वर उकर बारे के हो नहीं जानबे। सेकर लगिन इंग्लिश में कहल जाएला, "Ignorance of Bible is ignorance of Christ." यदि हमरे बाइबल के नहीं जानो थी माने प्रभु यीशु ख्रीस्त के भी नहीं जानो थी। बाइबल के नहीं जानो थी तो प्रभु यीशु ख्रीस्त के भी हमरे मन नहीं जाना थी। तो और भी कहल जाए, 137 स्तोत्र ग्रंथ, अध्याय 137, वचन संख्या 5 और 6 में कहे, हे प्रभु, यदि मेरा मुख, मेरा हाथ पैर, मेरा जीवन से आपका यदि महिमा ना हो, आपका यदि स्तुति ना हो, तो मेरा हाथ सूख जाएगा, मेरा पैर सूख जाए, मेरा तालू चिपक जाएगा। ये जीभ गोटन चिपक लटक जा ऊपरे, लटक गेले गुठिया पारा नहीं पारा, हाथ गोड़ सीख गेले, पैरालाइज हो गेले, कोनो करे पारब नहीं पारब। तो यदि हमार जीवन से, हमार सब कुछ से यदि ईश्वर के महिमा नहीं होते, ईश्वर के स्तुति नहीं होते, तो होइक पारेल कोन दिने हमरे के ईश्वर पैरालाइज, कारण कि ओकर तो इस्तेमाल हमरे नहीं करोते। मैं बहुत बेर कहन, जे हर मन गीत मन नहीं गाविला, मिसा बलिदान में सुतिला, ऐसन करिला, जे बेरा रेस्पॉन्स होते कोनो नहीं कहाती, तो होइक पारेल कोन दिन ईश्वर हमार वाक शक्ति के ले जाबे, कारण कि आहे और हमें ओके यूज नहीं करती, इस्तेमाल उकर नहीं होते। पुरोहित के कहल जाल ईश्वर और विश्वासी मन के बीच के मध्यस्थ नहीं पुरोहित मान के कहे। बोले राउरे मान के कर मध्यस्थ है कि पुरोहित मान के और जे विश्वासी हैं उ मान के बीच में राउरे मध्यस्थ है कि राउरे मीडिएटर। राउरे यदि राउरे से बगरा फ्री हो पाए विश्वासी मान नहीं, फादर मान के सबकर संगे फ्री होए के नहीं पारबे, अपन गोइट के कहे के नहीं पारबे, लेकिन राउरे मान के फ्री से कहे पारबे। ओके अच्छा से का लेके कहबो होले केको। दुख नहीं लगी। फादर के भी अच्छा से बताए के चाहिए। वो कि नहीं, फादर उठिन जाए, मन ऐसन कहता है, उसन का, वो गुस्सा हुई कटी, ओकर प्रति ओके नेगेटिव हुई जी नहीं। से कर लगिन कैसे मैं फादर के कहबू और नाव मन नहीं कहे के चाहिए कि ऊ कहला की कहला किसन का नहीं। इसन गोइठ मन सुनाते फादर नहीं, इसन इसन सुनाते कटिक हमरे के इसन करे कहे कि उसन करे कहे, कारण कि रौरे मन जानो थी। रौरे है एक पल्ली पुरोहित केर चाहे पुरोहित मन केर, रौरे है मुंह है की, रौरे है उमन केर हाथ है की, रौरे है उमन केर गोड़ है की। रौरे के जरिए से पुरोहित मन काम के आगे बढ़ाता है और यदि रौर है हाथ गोटन ठूठा हो गेलक, मुंह बंद हो गेलक, कान बंद हो गेलक, माने कलिसिया सुप्त अवस्था में आहे। ईश्वर के वचन में शक्ति है। कहल जाए, ईश्वर के वचन दुधारी तलवार है। ईश्वर के वचन दुधारी तलवार है की। वो कहाँ लिखा है? इब्रानियों के नाम पत्र, अध्याय 4, वचन संख्या 12 में लिखा है। 4:12, दुधारी तलवार इकर हथियार। सेकर लगिन रौरे माने ईश्वर के वचन के प्रचारक कहले का? प्रचारक कहले प्रचार करे और यदि हमरे ईश्वर के वचन के नहीं जानती तो प्रचार का लेखे करब? करे परब नहीं करब। सेकर से हमरे के बाइबल पढ़े कहे तो ईश्वर उकर रौरे मन के चुन है, मतलब रौरे मन के प्यार करें और ईश्वर से रौरे से बहुत भरोसा है, विश्वास है कि तोहरे करे पारबा, तबे जाए के चुन है। और यदि उकर विश्वास भरोसा नहीं रहता खोले नहीं चुन रहता। और रौरे भी यदि जहां सोचो थी कि मोय इतना मोय तो करे के नहीं पारबो, मोय इतना मोर शक्ति ना के, ऐसे ना के, मैं काहे के नहीं पारो निसे, यदि ईश्वर चुन है, रौरे मन के शक्ति दे पाए। How beautiful is the feet of those who bring the good news. कितना सुंदर उमन के चरण, उमन के शरीर, उमन के जे हर की ईश्वर के वचन के प्रचार करे। रोमियो के नाम संत पौलुस का पत्र, अध्याय 10, वचन संख्या 15 में कहा। कतना सुंदर रौरे के गोड़ माने है के, रौरे के हाथ माने, रौरे के पूरा जीवन कतना सुंदर जे जीवन की ईश्वर के वचन के प्रचार करे। ये सब प्रभु के वचन है के मोर वचन है। और आकाश हिली तो हिली, पहाड़ टाली तो टाली, ईश्वर का वचन कभी नहीं टलेगा। तो रौरे मन के काम यदि फादर फूल बगीचा है देखी ठिन रोइप दिलाए, ठीक है, उके सेवा शुश्रूषा करे लगिन छुआ माने है के हो तो है कि नहीं, पानी देवे, घास निकाय, ई टाइप के अबे जाए के सुंदर फूल हमरे मन देखो थी। सेहल के ईश्वर के वचन के पुरोहित मन चाहे जे शिक्षा देवता है मन के देवल जाते विश्वासी मन के, ओहे विश्वास के जारी रखे लगिन रौरे मन के तेल डालते रहे तेल डालते रहे कहे ताकि दिया गठन बांटते रही। तो वो काम रौरे मन के देवल जाए। तो अपन अपन मंडली के देखो कि कैसे मोर में दिया जलते आहे कि नीच गेला। ईश्वर के वचन में जीवन बदलने का शक्ति है। प्रवक्ता ग्रंथ, सूक्ति ग्रंथ, प्रवक्ता ग्रंथ, सूक्ति ग्रंथ और बुक ऑफ विजडम के प्रज्ञा ग्रंथ। ई दुई ठो के, विशेष करके तीनों के नहीं पारो थी, दुई ठो के, प्रवक्ता ग्रंथ और सूक्ति ग्रंथ के पढ़ा नहीं, वहाँ सब प्रकार के जीवन के राह देखल जाए। शादी जीवन कैसे थी, कैसे पति पत्नी मैं चुनबो, कैसे संग साथी चुनबो, व्यवसाय करे करबो तो कैसे करबो, मैं क्रोध करले का हानि होल, हिसगा डहा करले का हानि होल, बिजनेस में मैं केको ठाको था तो का होई, सब प्रकार के रुसे है। तो ऑटोमेटिकली हुआ कहल जे पापी को जो पाप करता है और सुधारता नहीं, उसे आग और कीड़ा से दंड दिया जाएगा। आग और कीड़ा से प्रवक्ता ग्रंथ, अध्याय 7, वचन संख्या 17-19 आसपास में आए कि आग और कीड़ा से दंडित किए जाएंगे। जो अपने कर्तव्य को नहीं कर रहे हैं तो ईश्वर का काम अधूरा हो जा रहा है, तो उसका रेस्पॉन्सिबल आपको एक रौरे मन के एक जिम्मेदारी देवल जाए। यदि रौरे के परिस के परिसनार मन विश्वासी माने। नरक गेलाए तो रौरे जिम्मेदार है की, रौरे जिम्मेदार है की। रौरे वो जिम्मेदार से का बेरा बैठ जा, जे बेरा रौरे कहली, सुधराली और होले भी नहीं सुधरलाए, बोले रौरे बचा।